ॾिसो त ठटे जे बिल्कुलु हिकिड़े चौक ते मां बीठो आहियां। पोयां असांजे कुंड ते हिकिड़े पठाण जो मुंहिंजे बिल्कुलु बैक में पठाण जो होटल आहे ऐं साम्हूं होटल जी इहा माड़ी आहे मारिया वारनि जी शायदि चवनि था। ॾिसो त कंहिं दौर में हीअ ठहियलु आहे ऐं केॾी न लाजवाब क़िस्म जी इहा बिल्डिंग जी डिज़ाइनिंग थियल आहे कंहिं दौर में। इंजीनियरिंग ॾिसो तव्हां, दरवाज़ा दरियूं ॾिसो, बीहक ॾिसो। पर हीअ शायदि चइनि भाइरनि जी प्रॉपर्टी आहे। पाण में जेको आहे सो न ठहण जे करे सबब जे करे हीअ माड़ी जेको आहे सो अॼु बर्बाद थी रही आहे। ऐं जंहिं दौर में हीअ ठही त छड़ो तव्हां इनखे ॾिसो दरवाज़नि खे ऐं हिननि खे दरियुनि खे, त जंहिं दौर में हीअ ठही हूंदी त हुन छा त हिन जी जेको आहे सो लुक हूंदो। बिल्कुलु साम्हूं जिते मां बीठो आहियां रोड ते ऐं हिन जे खॿे ऐं सॼे पासे तां हीअ घिटियूं ॾिसो रोडनि जूं, बाज़ार जे विच ते माड़ी ठहियलु आहे। हेॾो बि बाज़ार जी गली आहे जेका माण्हू अचनि था वञनि था ऐं हिन पासे खां बि गली आहे ऐं हीअ सॼा दुकान आहिनि आम्हूं साम्हूं ऐं हीअ बिल्कुलु साम्हूं हिकिड़ो रोड वञे रहियो आहे। माड़ी बिल्कुलु रोड जे साम्हूं ऐं हिन पासे मार्केट आहे वञे। हीअ मेरा मार्केट जे विच में माड़ी ठहियलु आहे ऐं हेठियां दुकान हुन जा हलनि था पिया, शायदि उहे किराए ते हूंदा। त तव्हां ॾिसो त हीअ कंहिं दौर में यानी की जेकॾहिं ॾिठो वञे 60-70 साल पहिरियां या 80 साल पहिरियां त हीअ ज़बरदस्त हिकिड़ो हिन शहर जो बंगलो हूंदो। पर ॿाहिरनि जी नाइतफ़ाक़ीअ सबबु ॾिसो था अॼु वीरान ऐं बर्बाद लॻो पियो आहे। ईअं ई क़ौमुनि में नाइतफ़ाक़ीअ सबबु बि जेको आहे वॾा नुक़सान थींदा आहिनि। ख़ासि करे असांजे जेको आहे सिंध आहे, तव्हां ॾिसो त सिंध में जेके बि कम्यूनिटीज़ रहनि थियूं उन्हनि में इतफ़ाक़ न आहे जो हू सिंध खे संवारे सघनि, सुहिणो करे सघनि या हुनखे जेको आहे सो ख़ूबसूरत करे सघनि। या पाकिस्तान में जेको आहे सिंध जो हिकिड़ो मुनफ़रिद क़िस्म जो अञा बि वधीक पंहिंजो अमुन जे हवाले सां, इतिहाद जे हवाले सां, जिदोजहद महिनत जे हवाले सां नालो कमाइनि। असांजा सिंधी माण्हू ॻोठनि में गुरबत में तकलीफ़ुनि में त गुज़ारनि था, पर शहरनि जा रुख़ नथा कनि ऐं नई वरी शहरनि में अची के नंढा नंढा कारोबार कनि था ऐं अॻिते हली उन्हनि वॾनि कारोबारनि जा मालिक थी वञनि। त इहे वॾियूं कोताहियूं आहिनि असांजे क़ौम जेको आहे कास्ट में ऐं सिंधी क़ौम में। वरना तव्हां ॾिसो त हीअ मार्केटनि जे विच में उहो दौर बि हूंदो जो फ़ौज जो दौर हुयो शायदि सिंधियुनि जो, ऐं जंहिंजे करे हीअ अॼु बर्बाद ऐं तबाह लॻो पियो आहे। पोइ अलाह साईं असां सभिनी खे हिकिड़ो जदोजहद करण जी तौफ़ीक़ ॾे। हीअ मां ठटे जे मेन शहर बाज़ार में बीठो आहियां। अॼु मां तव्हांखे दीदार करायां सुठी हिकिड़ी तारीख़ी पंहिंजो माॻ जी। हीअ बि तारीख़ी हिकिड़ी बिल्डिंगियूं आहिनि। तव्हां ॾिसो त केॾियो इंजीनियरिंग ज़बरदस्त थियल आहे। जंहिं इंजीनियरनि ते कमु कयो हूंदो या जंहिं डिज़ाइन कयो हूंदो त इहो कमाल जो ज़हन हूंदो। इहो सेकेंड माड़ी आहे, इहा ॿी माड़ी ॿी मंज़िल आहे। ठटे शहर जे विच ते मां बीठो आहियां। मार्केट बि आहे, बाज़ार बि आहे, वॾो वॾो दुकान बि आहिनि मच्छी जा, मुख़्तलिफ़ शयुनि जा। अॼु मां तव्हांखे इन शइ जो दीदार करायो, ठीकु आहे साईं। वरी अलाह हाफ़िज़, कंहिं ॿिए दफ़े वरी मुलाक़ात करी।